कराची में आपाशी मनसूबाबंदी ऐं तरक्की वारे सूबाई वज़ीर डाम खान शोरो जी सदारत हेठि आपाशी खाते जे तरक़ियाती स्कीम्स जो जाइज़ो वठण बाबति अहम इजलास मुनक़िद कयो वियो। इजलास में सेक्रेटरी आपाशी ज़रीफ खेड़ो, चीफ इंजीनियर कोटी बेराज रियाज़ शाह ऐं ॿियनि ऑफिसरनि जी शिरकत कई। इजलास में सूबाई डेवलपमेंट वर्किंग पार्टी K4 सीसी लाइनिंग KB फीडर सिंध बैराज इम्प्रूवमेंट प्रोजेक्ट फेज़ 2 ते पेश रफ़्त जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो। सूबाई वज़ीर ऑफिसरनि खे हिदायत कई त बदीन रीजन जे सीसी लाइनिंग मनसूबनि जी रफ़्तार वधीक तेज़ कई वञे ऐं हलंदड़ माली साल में मुकमल कई वञे। इजलास में सिंध यूनिवर्सिटी जामशोरो लम्स ऐं मेहरान यूनिवर्सिटी में पानी की खोट बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। आपाशी सेक्रेटरी ज़रीफ खेड़ो जी ब्रीफिंग ॾींदे चयो त कौफर डीएम जे तामीर मुकमल थी चुकी आहे, जॾहिं त गैस जी तब्दीली जो कम जारी आहे ऐं मुख़्तलिफ़ RD मनसूबनि जी लाइनिंग मुकमल थी चुकी आहे। कुछ RD जी लाइनिंग की शुरुआत 20 डिसंबर ते कई वेंदी ऐं 10 जनवरी ते मुकमल कयो वेंदो। सूबाई वज़ीर डाम खान शोरो चयो त सिंध यूनिवर्सिटी लम्स ऐं मेहरान यूनिवर्सिटी में पानी की घटिताई पैदा थी वई आहे, जेका कंहिं बि सूरत में क़बूल न कई वेंदी। हिन जो त टिन्ही पैकेजिस जे शेड्यूल ते नज़रसानी करे अहिड़ो प्लान तैयार कयो वञे त जीअं यूनिवर्सिटियुनि ऐं आसपास वारे इलाइक़नि में पानी की फराहमी मुतासिर न थिए। सूबाई वज़ीर चयो त पानी की घटिताई अवामी मसलो आहे, उनखे हर सूरत में तरजीह ॾिनी वञे। KB फीडर जी लाइनिंग मुक़रर कयल मुदत में मुकमल कई वञे। हिन चयो त सभिनी मनसूबनि जी बर वक़्त ऐं मयारी तकमील मुकमल करण खे यकीनी बणायो वञे।